हिकिड़ा महात्मा एक बार वनन पिया सफर में। राम जी जा भक्त होया भाई। संत केके चइबो आहे, भक्त केके चइबो आहे, जेको हर परिस्थिति में, केवल सुख में या केवल दुख में जेको भगवान के याद करे, वो तो भक्त कोने, वो तो साधक भी कोने। चौ हरे राम। जेको हर परिस्थिति में भगवान की याद रखे, जीवन में चाहे दुखा चाहे सुखा, जैके प्रभु हमेशा याद है, वो भक्ता, वो ही संता। एड़ा एकड़ा संत वनन पिया। राम जी जा परम भक्त होया। राम जी जो दर्शन करण अयोध्या वनन पिया, तो उन्हनि जी हिकिड़ी ॾाढी सुंदर ॻाल्हि हुई। वो हर हिकु पंहिंजी पंक्ति खां पोइ जेको भी ॻाल्हाईंदा हुया, जेको भी चवंदा, हर हिकु वाक्य खां पोइ चवंदा राम जी की इच्छा। छा चवंदा? राम जी की इच्छा। हर ॻाल्हि में हिकु लाइन चवनि, वरी चवनि राम जी की इच्छा। हाणे उहे ट्रेन में चढ़िया, ट्रेन पहिरियों ही प्लेटफॉर्म ते अची वई, देर थी वई संतन के, तो बिना टिकट चढ़ी विया। ऐं सच्ची घटना, ध्यान नहीं बुझो भाई। तो मन में विचार कयूं, चलो अभी चलते हैं, राम जी की इच्छा से सब अच्छा ही होगा, राम जी की इच्छा से। चलो जय श्री कृष्ण। हाली त चढ़ भैया, पोइ ॾिठो वेंदो। चढ़ी विया, हिकु ही स्टेशन बस अॻिते वधिया त टिकट चेक करण वारो आयो। हाँ भैया टिकट दिखाओ। महात्मा जी चयो, भैया टिकट तो नहीं है राम जी की इच्छा से। चलो हरे राम। छा चयूं भाई? टिकट तो नहीं है अॻिते। हाँ, तव्हां राम जी की इच्छा चओ बस, है ना, वही सार तो भाई। महात्मा जी चयो टिकट तो नहीं है राम जी की इच्छा से। टिकट नहीं है तो बिना टिकट आप कैसे चढ़े हो? बोले भैया हमको जाना था राम जी के दर्शन करने, राम जी की इच्छा से। थोड़ा लेट हो गए, टिकट नहीं ले पाए, राम जी की इच्छा से। और टीसी चाहिए, इतने कोई राम जी इच्छा न हलंदी तो इतने तो भैया टिकट हलंदी, अथो ॾेखारियो, न तो पोइ अगली स्टेशन ते लही वञो। हाणे बेचारा संत भोला भाला हो चवण लगा, ऐसे मत करो राम जी की इच्छा से, हमको जाने दो राम जी की इच्छा से। बड़ा मन है हम जाएं अयोध्या, राम जी के दर्शन करें राम जी की इच्छा से। चई भैया ईअं न हलंदो आहे, ईअं अगरि सभु ईअं ई चई करे ऐं चढ़ी पवंदा त पोइ त असां घाटे में हली वेंदासीं। महात्मा जी सम्झो मूंखे ॾाढो कमु आहे, ॿियनि जी बि टिकट चेक करणी आहे, तव्हां पंहिंजी टिकट ॾेखारियो, न त चओ त मां फाइन ठाहियां, जेको पैसो थिए थो उहो ॾियो। भैया पैसा बि कोन्हनि राम जी की इच्छा से, असां वटि त जेब ही कोन्हे, त पैसा वरी किथां ईंदा? आप हमको जाने दो राम जी की इच्छा से। एॾा बार चयूं राम जी की इच्छा से, उनखे ॾाढो गुस्सो आयो। चई या त टिकट ठारायो, पेनाल्टी भरियो, या त अगली स्टेशन ते लही वञो। चओ हरे राम। संत भोला बाला होया, ॾाढे प्रेम सां उन्हनि वेनती कई। चयूं भैया तू भी राम जी जो बणायल आहे, मां भी राम जी जो प्यारो, तू दया कर मूं ते, कृपा कर, अगली बार कॾहिं मां ये गलती न कंदुमि, समय सां ईंदुमि। हिन बार गलती थी वही है राम जी की, अभी इस बार मुझे जाने दो दर्शन करने, बड़े प्रेम से जा रहा हूं राम जी की, आप मुझे जाने दो। एड़ी प्रेम सां चयो कि वो क्रोधी स्वभाव जो हुयो, ॾाढो क्रोध पियो करे संतन जे मथां, उनजो भी हृदय परिवर्तन थियो। उन खबर तो छा चयो? चे बाबा जी एक काम करो, आप आराम से बैठो और ट्रेन में अयोध्या जी जाओ, राम जी के दर्शन करो राम जी की इच्छा से। चओ हरे राम। एक कुछ पल जो संग के महात्मा जो मिली वने, सत्संग जो मिली वने, सत्संग जी अध घड़ी मिली वने, अरे उन तो कोई सत्संग भी न ॿुधियो, केवल हिकिड़े महात्मा जी मुख सां राम जी महिमा ही तो ॿुधी, ॿियो कुछ न ॿुधो, राम जी जो नालो ही तो ॿुधियो। 5 मिंट जे अंदर उन जो हृदय परिवर्तन थियो कि तहां कोई पहुतल महात्मा ही ता लॻो, एॾो प्रेम आ, आप जाओ राम जी की इच्छा से। चओ हरे राम। तो ये संत आहिनि, इहे ही भक्त आहिनि, जेके हर परिस्थिति में भगवान जो ही सहारो, भगवान जी ही कृपा महसूस कंदा आहिनि। और पंहिंजी मन मर्जी, पंहिंजी इच्छा न हलाईंदा आहिनि, बस प्रभु जी जीअं इच्छा, प्रभु जीअं भी कनि, जीअं हलाए तीअं वाह वाह। इहो ॻाइण में असांखे ॾाढो सुठो लॻंदो आहे न, पर इहो मञण में ॾाढो कठिन लॻंदो आहे। इन ते हलण ते अमल करण में इहो ॾाढो कठिन आहे कि प्रभु परमात्मा जीअं हलाए तीअं वाह वाह। चओ जय श्री कृष्ण। श्री कृष्ण गोविंद। चओ न भाई।